उडेरोलाल में बाऊ खान पठान, शेर मोहम्मद ठोड़ा, ताहिर हिंगोरो, नौबत मरी, फाज़लानी मोरी, डहदरी समेत नंढनि वॾनि शहरनि में मक़ामी वापारियुनि ऐं पेढी मालिकनि हिक हटी क़ाइमु कंदे फुटी जो अघु 6,000 रुपया मुक़ररु करे आबादगारनि खे ॿिन्ही हथनि सां फुरण लॻा आहिनि। इन मौक़े ते आबादगारनि शाहनवाज़, बाबू मीरजत, हाजी अकड़ो, शरीफ साहिवाल, मालिक बलोच ऐं ॿियनि सहाफ़ियुनि खे ॿुधायो त असां आबादगार लखें रुपया कर्ज़ खणी ज़मीननि ते ख़र्च करे वण पोखियूं था, पर असांखे फुटी जो मुनासिब रेट नथो ॾिनो वञे। हितां जे वापारियुनि सिंध हुकूमत जी 8,500 फुटी जे रेट ऐं नोटिस खे थुॾे पंहिंजा मनपसंद फुटी जा रेट मुक़ररु करे छॾिया आहिनि, जंहिं करे असांजो ख़र्च बि नथो निकिरे। हिन वक़्तु ज़रई भाण ॿिज, ज़रई दवाउनि जा रेट आसमान सां ॻाल्हियूं करे रहिया आहिनि, पर असां आबादगारनि खे फ़सलनि जो मुनासिब रेट नथो ॾिनो वञे, जंहिं करे असां सेठनि जा कर्ज़ी थी विया आहियूं, पर हिन तरफ़ ज़िले इंतिज़ामिया मटियारी समेत को बि ध्यानु नथो ॾिए। आबादगारनि एहतिजाज कंदे डिप्टी कमिश्नर मटियारी ऐं वसवारनि खां मुतालबो कयो त फुटी जो सरकारी रेट न ॾींदड़ मक़ामी वापारियुनि ऐं पेढी मालिकनि ख़िलाफ़ कार्रवाई करे असां आबादगारनि सां इंसाफ़ कयो वञे। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।